सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गृह मंत्री अमित शाह पूर्णिया में कैलन 2024 लेल शंखनाद। उ कहलका कि प्रधानमंत्री बने के फेर में नीतीश कुमार लालू यादव के साथे जाके मिल गेलन। जदयू के अध्यक्ष ललन सिंह कहलका कि भाजपा के रैली खोदा पहाड़ निकलल चूहिया जैसन हो गेलक। मुंबई के शिवाजी पार्क में उद्धव के शिवसेना के दशहरा रैली करे के कोर्ट देलक ऑर्डर। शिवसेना में उत्साह। पटना के बाद अब दरभंगा में भी बनावल जाए रिंग रोड। गायघाट बागमती नदी में मिलल माय बेटा बेटी के लाश, हत्या के कैल जा रहा है आशंका। भोजपुर के मिकरकट्टा स्थित बैंक ऑफ बड़ौदा से एगो चपरासी साइबर ठग के साथे मिलके बैंक से कैलक 100 करोड़ के धोखाधड़ी। हरियाणा में सड़क पर बैठल है किसान। बिहार के राज्यपाल फागू चौहान एयर एम्बुलेंस से दिल्ली एम्स भेजल गेल, उनकर तबियत है खराब। एनएचएआई के सीजीएम आउ डीजीएम के गिरफ्तार कैल गेल। दोनों फिर से 76 लाख रुपया नगद भी बरामद कैल गेल। यूक्रेन के 4 क्षेत्र लुशांग, जापोरिजिया, दोनेस्क आउ खेरसोन में रूस करा रहा है आज जनमत संग्रह। दक्षिण अफ्रीका के सड़क पर दौड़ल 16 कार। ईरान में हिजाब के खिलाफ प्रदर्शन में अबले 26 आदमी के हो चुकल है मौत। यूएनजीए में पाकिस्तानी प्रधानमंत्री शहबाज शरीफ फिर से अलापलन कश्मीर के रात। उत्तर कोरिया परमाणु हमला करे के दिलक धमकी। गया जी देवघाट में पितर के याद में पिंडदानी सभे जरौलन दिया मनौलन पितृ दिवाली। बेकाबू बेलेरो चेरकी रोड में चमारी बिघा गांव के एगो छोटहन लड़का के रौन देलक, जकरा से ओकर हो गेल मौत। मरीज से पैसा मांगे पर मगध मेडिकल कॉलेज अस्पताल के ड्रेसर के आखिरकार हटावल गए। 12 चट्टी के जंगल में जमीन के नीचे से गाड़ल एगो अलमीरा भेटायल, जकरा में 20 लाख रुपया भेटायल। अब कुछ खेल के समाचार। दोसर का T20 match में भारत ऑस्ट्रेलिया के 6 विकेट से हरा के सीरीज 1-1 के बराबरी कर लेला। आज महिला क्रिकेट टीम के झूलन गोस्वामी ले सका धन संन्यास। दलीप ट्रॉफी में यशस्वी जायसवाल जड़लन दोहरा शतक। दिलीप टिर्की पूर्व हॉकी कप्तान हॉकी इंडिया के बनल अध्यक्ष। रोजर फेडरर भी आज ले रहलन है टेनिस से संन्यास। जहां तक मौसम के सवाल है, दिल्ली एनसीआर में पानी बरसे से पूरा दिल्ली पानी पानी होल है, वहां येलो अलर्ट जारी कैल गेल है। बिहार में भी पिछलका 48 घंटा में पानी बरसे के सूचना मौसम विभाग दिलका है। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।